हे राम। बना दे सारे काम, मेरे भी भाई, देखण आळां के भी। स्वस्थ रहो, मस्त रहो, काचे काटो अर तोते उड़ाओ। कोई बुरी करेगा, अपने लिए करेगा, और भली करेगा, वो भी अपने लिए करेगा। किसे दूसरे खातर कोई कुछ नहीं करता, चाहे झूठे ढंडोरे कितने पीट लो, किसे दूसरे खातर कोई कुछ करे नहीं सकता। क्यों इस इतनी महंगाई में अपना पेट मुश्किल तै भरया जा है। तो मेरी बात सुनियो, ये शराबी आदमी जो कति सिर्फ बैरी हो, कितना ही बड्डा, कितना ही बड्डा उनका दुश्मन हो, कितना ही बड्डा कांड कर रख्या हो अगले ने, उसकी गेल्यां भी बैठ के पी लेंगे एक कप में। उस टाइम पे सब कुछ एक हो जा है। अगला आदमी चाहे कुछ भी हो, और दूसरा पहलड़ा आदमी चाहे कुछ भी हो, जब महफिल जम्मे है ना, जब एक कप में 10 जने शराबी इकट्ठे होकर दारू पी जाएंगे एक कप में, और घरां जा लुगाई साग ना बनावेगी, सब्जी ना बनावेगी, मोटी रोटी पो देगी, गेहूं की कहेगा बाजरे की पो देगी, खिचड़ी बना देगी, और कुथका ठा कर अपनी लुगाई ने दड़ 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 पीट देंगे। उनने कति शर्म नहीं आंदी। जड़ा दारू पीवेंगे वो तो उनके भाई, और तू मेरी जान और मैं तेरी जान, जित तू मन्ने खड़्या करेगा मैं उड़ा खड़्या हो जाऊंगा। तू मन्ने चाहे मरवा दिए, मैं मेरे भाई खातर जान भी दे दूंगा। और जुणसे उनके जान है, उनके पेट के पैदा करे होड़ बालक हैं जुणसे उनके, उन पर रोज की रोज मोगरे बरसावें। क्यों? महफिल में ये बात हो, भाई तेरी बहू तो नूर नू चल रही है, भाई तेरी बहू तो फलाने ने भी बोलो थी, भाई तेरी बहू तो दकड़े ने भी बोलो थी। ऐ ले उड़ा पीवेंगे और एक दूसरे का भंड बजा के छोड़ेंगे, एक दूसरे के घर में लड़ाई करवाए बिना रवाएंगे कोनी। या महफिल जब जम्मा है ना इन शराबी आदमियां की, नू सोच लो किसे न किसे के घर का जरूर नाश हुआ है। बालक भी बड़े बड़े जवान हो गया है ना, और ये पिए बिना डटते नहीं। तो भाई, म्हारा ऊपर चल रहा है काम, मशीन की आवाज़ आओगी, उसने अवॉइड कर दियो। तो भाई, इन शराबी आदमियां में कहीं इतनी भी शर्म नहीं होंदी। दारू पी के तो अपना सारे कुणबे ने बैठा के न और पूरे टीचर बन जाएंगे कि तने के करया, तने के करया, तने यू किसा साग बनाया, मैं नून मिर्च नहीं, इसमें फलानी नहीं, इसमें दकड़ी नहीं, रूड़ा एक झूठे कप में भी दारू पी लेंगे। इनकी तो है ना वाह बात से, फिर बालक भी इज्जत नहीं करते, फिर इनका इसे भूंडे घेसड़े लागेंगे बुढ़ापे में, जो उनसे ना होते हैं, क्यों सारी जिंदगी तो इनने ड्राम के ड्राम दारू पी लिए। फिर इनने कोई संस्कार सीख्या नहीं, कोई मान सम्मान करना सीख्या नहीं, कोई माँ बाण की इज्जत करनी सीखी नहीं, कोई अपने बालकां की, अपनी बेटियां की इज्जत करनी सीखी नहीं, अपनी बहू की इज्जत करनी सीखी नहीं। इनने सिर्फ के चाहिए, चाहे दुश्मन बोतल ले खड़ा हो ना, उड़े ब्रेक से, बस दारू प्या दो इनते। कुछ के चाहे फिर माणस न मरवा लो, कोई दिक्कत नहीं इनने, दारू होनी चाहिए, चाहे कितना ही बड़ा दुश्मन हो, सब भाई है। फिर इनका भाईचारा जाग जावे कि इनने अगर कोई इनका कोई काम कर देना छोटा मोटा, फिर तो उस काम का शान उतरता ही नहीं। सारी जिंदगी अगले तो दारू प्यानी पड़े जब उसका शान उतरा है, इतना उसका शान उतरता नहीं। तो शराबी आदमी इतना गया गुजरा हुआ कि शराबी आदमी अपने बालकां की, अपनी बहू की, अपनी माँ की, अपनी बाण की इज्जत ने भी महफिल में बैठ के एंड बैंड बता सके है, या पक्की बात है। और कतई नू मत सोचियो, ये मैं ऊँए कह रही हूँ, यो वो शराबी हो हैं जिसका अगले पाछले की किसी की शर्म लिहाज होती है नहीं, जिसका माड़ी मोटी भी शर्म लिहाज नहीं, जो ये पक्के वह शराबी हो हैं जिनने बस सिर्फ शराब, शराब का मतलब हो है। इसे भी हैं जो घरां आण के पी ले हैं, रोटी खा के सो जा हैं, वह शराबियां में नहीं आंदे। जो ये शराबी हो ना, ये नाले में पड़े पाओ, कोई किते पड़ा पाओ, कदे कोई किसी का खूंड बजवा दे, किसी के बारणे इतनी पी ली कि उड़े लोट जाएंगे कि अगले ने धक्के मार मार के काढ़नी पड़े घर ते फिर। कि इनकी, ये है ना किसी कैटेगरी मानते ही नहीं, इनने कोई अपनी पांद्या भी बैठा कर राजी नहीं। जब इनने घर के भी जब नू हो जाएगा ना कि इस टाइम आ लिया, और तो इसे हो जाएंगे कि मतलब ये बाण आला है, लेट रोटी दे दो और खाकर सो जाएगा। कोई मेल मिलाप नहीं, कोई प्रेम प्यार नहीं, कुछ नहीं, कोई बड्डा ना छोटा ना, किसी की शर्म ना लिहाज ना, इनका नहीं होंदी रहा कुछ भी। शराबी सब ते निकम्मा हो है। मैं नू कहूँ अपनी बेटी खातर, धरती बेशक ना ढूंढियो, धन बेशक ना ढूंढियो, घर बढ़िया बेशक ना ढूंढियो, पर शराबी मत टोह दियो। कत्ती ये निरभाग काम है, कत्ती ये जिंदगी खराब है, कत्ती ये नून मिर्च ते रोटी खा के गुजारा कर सके है लुगाई, पर शराबी की गेला कत्ती गुजारा नहीं होता। शराबी तो है ना कत्ती बेशरम बना दे है, इतना भूंडा सौदा बना दे है जिसकी कोई लिमिट नहीं। शराबी आदमी किस्से का नहीं होंदा। शराबी आदमी ना पैदा करी होड़ माँ का होंदा और ना पैदा करे होड़ उसके बालका की माँ का होंदा। शराबी आदमी नहीं होंदा रे किस्से का भी। शराबी आदमी तो सिर्फ एक बोतल का हो है, दारू की बोतल, चाहे उसने अगले का कीड़े पड़ रहे हो, उसकी गेला भी झूठे कप में दारू पी सके है, वो शराबी आदमी हो। शराबी आदमी कदे भी किसी का नहीं हो सकता। पीण का मारया अपने कुणबे की बुराई जब्बा कर देगा। उए प्यारे हो जा उस टाइम पर, न्यू सोचेगा कदे ये बोतल ना ठा के चले जा, अपने कुणबे की जब्बा बुराई कर देगा। इसा काम हो रहा है, बहुत गंदा काम हो रहा है शराबी आदमी का। भाई, गरीब का धोरै दो रुपैड़े पा जाएंगे, इज्जत पा जाएगी। शराबी धोरै ना तो पीसे पावां, ना दो आदमी इसे पावां जो उसका धोरै खड़े हो जाएंगे, जब मर जाएगा ना, न्यू कहेंगे, "ओ हो हो।" न्यू सोच लो, पाप धरती पर तै दूर हो गया। घर के भी न्याल और बाहर के भी न्याल। शराबी तै तो सब कटे हैं, कोई पांध्या भी ना बैठा कर राजी हो। शराबी तै तो 10 कदम दूर के होकर चालेंगे, क्योंकि भिड़ता हांड्या करे, कोई कुछ कहो है और तेरे मारे, फिर तू अगले का सिर हो जा। तो भाई, ये शराबी है ना, बहुत गंदे होता भाई। अपनी बेटी खातर है ना, इसा आदमी तो कति भी मत टोइयो, गरीब टो दियो, पर शराबी मत टोइयो। हाथ जोड़ के यही प्रार्थना है। अपने मैं न्यू कहूँ, जो पींदा भी हो ना, जो कति इसे काम करदा हो, तो मतलब मेरे भाई छोड़ दो, कति इज्जत नहीं रहंदी रे। अपने खुद के बालकां में भी इज्जत नहीं रहंदी, गांव में, अड़ोस में, पड़ोस में कित्ते भी इज्जत नहीं रहंदी। कति न्यू सोच ले, उनकी इज्जत कोई नहीं करता। वे सिर्फ कट्ठे हो जाए हैं, वे शराबी कट्ठे होंगे, उनका बैंड बाजा उड़ो, उनका नहीं होंदा कुछ भी। कति उनका वाहे बात सै कि दो रुपये जो जोड़ा है, वो उन शराब की बोतल में उड़ा दे हैं नफरिया। बैंड बाजा रहे, कुछ नहीं, खाण नै दाणे नहीं, बोले हांडा फिर गू खांदे फिर नालियां में पड़ते। तो भाई, शराबी आदमी किसी का ना माँ का होंदा, ना बाहण का होंदा भाई, ना अपनी पैदा करी होड़ बेटियां का होंदा, ना ब्याही होड़ लुगाई का होंदा। शराबी आदमी रा किसे का नहीं होंदा, कति किसे का भी। और घर क्यां नै भी पीट देगा, सारे बालकां नै पीट। नंबर के घटिया, जिसने अपने माँ बाप के मार दिए ना, एक नंबर के घटिया हो। और इतना भूंडा काम हो रहा है। आड़े एक बार सराणे में तो एक शराबी ने अपनी माँ गेल्या भी कुकर्म कर दिया था। अरे मैं न्यू कहूँ, कीड़े पड़ के मरे इसे, इसे शराबी, जिसने कति न्यू हो जा है कि मतलब आग लागी रह है इसे शराबियां का। इसे शराबियां नै तो मैं न्यू कहूँ, हत्थे में कटवा दे शराबियां नै, इतने हरामजादे हो जाए हैं फिर कति। इन्हें सिर्फ दारू चाहिए, चाहे इनका दुश्मन प्या दो इन्हें, चाहे और कोई प्या दो, बस इन्हें दारू तै मतलब हो, इन्हें किससे तै नहीं मतलब होता। जब ये मरा है ना, इनका चार आदमी भी नहीं आते फिर, क्यों? और बुढ़ापे में जब इनका जी नहीं लिकड़ता ना, फिर इनका ठोकर मार मार के इनका जी काढ़्या जा है कि सरग नरक इस पे है, धरती पे। आड़े नरक दिखेगा इसे आदमियां नै जो अपने माँ बाबू की गेला बुरे काम करे हैं, अपने कुणबे गेला बुरे काम करे हैं, अपनी बेटियां गेला बुरे काम करे हैं, उननै इस धरती पे नरक का सामना करना पड़ेगा। देख लियो।